وقرآن اللہ تنفیر کریم السلام علیکم یا علی سبادہ کریا سائیں جو شکر گزار ہیں جن مناسب کے کمپیئرنگ جو اجازت دی وہ تو کتنا دیاڑا اتنے تھی گزرنا ہے ہر سال دیاڑا لگو پر ہن دیاڑے میں خصوصی پروگرام آئے جو سائیں جو ٹیو کتاب نشر تھے جی سلسلے میں رکھے ہوئے ہے جن کی شروعات پہری ناز شریف کا کجیری جوڑے جوڑ جان جی جگہ جوڑے آئی خاون خاص پھل کے محمد مکانی کلمو تے کریمت چھٹو چے آئی ان مولا کونت محبوبی این اکائی لکھی گنائی بڑی سرائی سید کی نور المولا نام تو ویلن ہے کبسرے نیسر نو نسرے اثر تنجے عشق جو مدینے جے میر تے کلمو پاک پڑے نور المولا نور جی محبت من مڑے نکری چوٹ چڑھے گھنی نارو حق جو تین محفل میں شروعات جے لائے پہری پہری ناز شریف لائے ادا غلام دستگیر کچھ تھے صوفی غلام دستگیر تھے اسٹیج کی دعوت دے دی عجیب پنجو نظرانہ ہے کی رکھتے اس کو نعرہ حیدری اللہ علیہ کا یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ سامنے ہو اگر روح خیر البشر سامنے ہو اگر روح خیر البشر دل عیادت کے فتنہ مزہ آئے گا دل میں آرزو وہ ہو جو روبرو دل میں ہے آرزو وہ ہو جو روبرو دل کی لاوت کا کتنا مزہ آئے گا سامنے ہو اگر روح خیر البشر مجھے ایسے ہی بیمار رہنے دو تم مجھے ایسے ہی بیمار رہنے دو تم نہ دوا چاہیے نہ شفا چاہیے آئے آقا اگر آئے سائی اگر لے لے سب کی خبر پھر زیارت کا کتنا مزہ آئے گا سامنے ہو اگر روح خیر البشر بولے ابن ابی نے سنو کربلا میں بولے ابن ابی نے سنو کربلا میں سر کٹانا ہے تو گھر لٹانا ہے ہو سجدے عطا سامنے ہو خدا پھر اجازت کا کتنا مزہ آئے گا سامنے ہو
بشر آئے قبر قیام جو ایو کوت کمال آئے قبر قیام جو ایو کوت کمال محمد ان جو آل کندو حمایت حشر میں ہاणे असांजो नाउदी आहे रवि हुसैन फराम छाछरो उन खे अर्ज़ु कंदासीं कि जी ज़ाकिर हुसैन आहे ऐं मौला जो ज़िक्र कंदो नाराए हैदरी पंज नारा पंज तमी सवा लख बेबहार नाराए हैदरी नाराए हैदरी खानदान ज़हराते बावाज बुलंदतर सलवार देवी रूप कुमारी जो कलाम देवी रूप कुमारी हिंदू चारा फरमाए थी तो दुनिया जो दस्तूर है तो माँ पीअ जो नालो सिलसिलो कारोबार निज़ाम हलंदो है नरीना औलाद पुट सां यदि पिसर से चलता है माता पिता का काम सदा पिसर से चलता है माता पिता का काम सदा अजब नहीं कि ईश्वर का नाम उनसे चला यदि पिसर से चलता है माता पिता का काम सदा अजब नहीं कि ईश्वर का नाम इनसे चला खुदा के घर में जो पैदा न होता ये बंदा खुदा के घर में जो पैदा न होता ये बंदा खुदा ही जाने कि खुदाई में क्या होता खुदा के घर में जो पैदा न होता ये बंदा खुदा ही जाने कि खुदाई में क्या से क्या होता इन्हीं के दम से खुदा का नाम चला इन्हीं के दम से खुदा का नाम चला बगैर इनके न परमात्मा का काम चला कि खुदा की आंख यही खुदा के कान यही खुदा की आंख यही खुदा के कान यही मुंह इनका यही कलाम यही जुबान यही जगत में दस्त इलाही है बेगुमान यही जो उसकी शान को देखो तो इसकी शान यही तो खुदा की आंख यही खुदा के कान यही मुंह इनका यही कलाम यही जुबान यही जगत में दस्त इलाही है बेगुमान यही जो उसकी शान को देखो तो इसकी शान यही खुदा हुए हैं ये मैं तो कह नहीं सकती पर खुदा कहे बगैर में रह ही नहीं सकती चलिए ये सरगरोह मलाइक हैं सरे बुलंद है ये सरगरोह मलाइक हैं सरे बुलंद हैं ये गुज़ीदा बाप के फर्जंद अर्जुमंद है ये नबी की तरह अल्लाह को पसंद है ये नबी की तरह अल्लाह को पसंद है ये कि बेनियाज है वो न्याज़मंद है ये शरीक कार खुदाई अली सा गाजी है शरीक कार खुदाई अली सा गाजी है मैं उन पे सदके अजब जान बेनियाजी है चले भिखारी मांगते हैं इनका वास्ता देकर भिखारी मांगते हैं इनका वास्ता देकर फजीलत इनकी बयां करते हैं सदा देकर भिखारी भिखारी मांगते हैं इनका वास्ता देकर फजीलत इनकी बयां करते हैं सदा देकर खुदा को पा लिया हैदर ने जाने क्या देकर या खुदा को पा लिया हैदर ने जाने क्या देकर इन्हीं का हो गया सब कुछ इन्हें खुदा देकर तो खुदा को पा लिया हैदर ने जाने क्या देकर इन्हीं का हो गया सब कुछ इन्हें खुदा देकर हुआ कोई भी है इस औजकार साई में खुदा नुसैरी ने माना उन्हें खुदाई में नाराय हैदरी नाराय हैदरी चौधरी दलूराम कौसरी फरमाया था कि कुरान और हुसैन बराबर है शान में कुरान और हुसैन बराबर है शान में दोनों का रुतबा एक है दोनों जहान में
कुरान और हुसैन बराबर हैं शान में, दोनों का रुतबा एक है दोनों जहान में। क्या वस्फ उनका हो कहे लुकनत ज़बान में, पे हम ये निदा गैब से आती है कान में। कुरान कलाम पाक है शबीर नूर है, कुरान कलाम पाक है शबीर नूर है, दोनों जहां में जिनका साथ ज़हूर है, दोनों जहां में दोनों की आमद ज़हूर, दोनों का ज़हूर है। खानदार ज़हरात पावात बुलंद सब। चलो कुरान और हुसैन बराबर हैं शान में, दोनों का रुतबा एक है दोनों जहान में। क्या वस्फ उनका हो के लुकनत ज़बान में, पे हम ये निदा गैब से आती है कान में। कुरान कलाम पाक है शबीर नूर है, दोनों जहां में दोनों का यकसा ज़हूर, दोनों जहां में दोनों का यकसा ज़हूर है। मिर्जा दलील फरमाए तो दस्ते खुदा का कुव्वत बाजू हुसैन है, दस्ते खुदा का कुव्वत बाजू हुसैन है, महबूब हक का जीनत पहलू हुसैन है, सुभान अल्लाह, बाजारे दीन का यूसुफ खुशरू हुसैन है, सुभान अल्लाह, और जिनसे मार्फत की तराजू हुसैन है, वाह वाह, जिनसे मार्फत की तराजू तराजू हुसैन है। ईमान इसकी जान है, ये ईमान की जान, सुभान अल्लाह, ईमान इसकी जान है, ये ईमान की जान है। कुरान फक दहन है, ये गोया जुबान, सुभान है, वाह वाह वाह, कुरान फक दहन है, ये गोया जुबान है। ईमान की सनत है मोहब्बत हुसैन की, सुभान अल्लाह, ईमान की सनत है मोहब्बत हुसैन की, मिसले नमाज फर्ज है तायत हुसैन की, सुभान अल्लाह, हफ्ताज हज है एक ज़ियारत हुसैन की, हुसैन की, माशाअल्लाह, वाजिब है कायनात पर बैयत हुसैन की, वाह वाह वाह, वाजिब है कायनात पे वाह, बैयत हुसैन की। दुनिया वो दीन का बैयत मौला से चैन है, ईमान जेर दस्त जनाब हुसैन, हुसैन, माशाअल्लाह, खानदान ज़रात बावात बुलंद तर सलाम। खानदान ज़रात बावात बुलंद तर सलवार। मीर अनीस फरमाता था जब हुर का गुनाह शाहे उम्मम ने बख्शा, वाह वाह, जब हुर का गुनाह शाहे उम्मम ने बख्शा, कतरे को शरफ बहरे करम ने बख्शा। सुभान अल्लाह, जब हुर का गुनाह शाहे उम्मम ने बख्शा, कतरे को शरफ बहरे करम ने बख्शा। गर्दू से निदा आई वाह, ऐ सिबते नबी जैसे तुमने बख्शा होते हमने बख्शा। चलो हुर ने मुकद्दर मिकदार सा पाया, हुर ने मुकद्दर मिकदार सा पाया, इस्लाम भी सलमान के बराबर पाया। हुर ने मुकद्दर मिकदार सा पाया, वाह, इस्लाम भी सलमान के बराबर पाया। अम्मार की तरह पाई उम्र जावेद, जर छोड़ा तो रुतबे अबू जर पाया। वाह, खानदान ज़रात बावाज बुलंद कर सल्लल्लाहु अल्लाह सल्ले अला मोहम्मद, आखिर खादी अपाजी भी रुबाई गया हूँ वाह जी वाह, बाबुल हवाई की शान में। सागा बाबुल हवाई शहनशाह वफा के तलवार करबला में न मिली है, तलवार जेकरे मिली है तो तलवार सफ़ी में मिली है। हिकिड़ी रवायत ॿुधाई थी गादी ज़ाहिरी करे हिन दुनिया में मां साढा 10 साल आहे, ॿी रवायत साढा 11 साल ॿुधाइनि था। सुभान अल्लाह, जॾहिं मयान में तलवार कढी ऐं हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम मुकरब फरिश्ते जेको मंज़र ॾिठो हाँ, हू कंबण लॻो। हाणे फरमाए पियो मुकरब फरिश्तो हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम लिखे पियो मिर्ज़ा दबीर, वाह, तो किस शेर की आमद है कि रन कांप रहा, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, किस शेर की आमद रन कि रन कांप रहा है। रन एक तरफ चरख एक कुहन कांप रहा है, है, वाह वाह, रुस्तम का बदन जेरे कफन कांप रहा है, वाह वाह, हर कसर सलातीन जमन कांप रहा है। सुभान अल्लाह, शमशीर बकफ देख के हैदर के पितर को जिब्रील लरसते हैं समेटे हुए। पर वाह, खानदान ज़रात बावात बुलंद कर। अल्लाहुम्मा सल्ली अला मोहम्मद व आले, जिंदाबाद जिंदाबाद रवि कांजा, रवि हुसैन मौला जिंदाबाद, जिंदाबाद, वाह, वाह, वाह।
साईं नूर मौला जन फरमाईंदा बिस्मिल्लाह। पढ़ी पढ़ी पिंड त थिया कल न पिन काई, वाह पढ़ी पढ़ी पिंड त थिया कल न पिन काई, नूरुल मौला नींहं जा अखर न जाई। पढ़िया जिन प्रीत से तिन कीमत कमाई, बाक़ी अंधन अजाई उम्र विञाई इल्म। बाबा साईं जन हिन दुनिया में रही करे फ़क़ति मोहबत जो दर्स ॾिनो आहे, पर उन सां गॾु ईंदड़ नसुल ऐं उन वक़्त जे हाली नसुल जी रहनुमाई बि करे विया। जीअं तव्हां ॾिसो दुनिया में को बि इंसान को हिकिड़ो कमु कंदो आहे या हिकिड़ो घर पंहिंजो पालींदो आहे वाह त हू कंहिं हिकिड़े ख़ानदान लाइ भलो कंदो आहे, पर साईं पंहिंजो मुशाहिदो तहरीरी सूरत में ॾेई करे वाह नस्ल दर नस्ल इन शइ खे वास्ट करे छॾियो वाह त जीअं बनी नो इंसान थी सघे थो त लतीफ़ सरकार जंहिं वक़्त में शेरो शाइरी कई उन वक़्त में जेके उन वक़्त जा माण्हू हुआ उन्हनि जे लाइ उहा सलीस हुजे, वाह जेका वाह हिन दौर में असांजे लाइ तमामु मुश्किल आहे, बेशक उन दौर में उहा सलीस हुजे। वरी साईं बाबा हिन दौर में जेका असांखे आसान ऐं सलीस शाइरी पई लॻे बाबा साईं जेका कई आहे, अॻियां 100 सालनि खां पोइ थी सघे थो ॾाढा माण्हू अचनि उन्हनि खे वरी इहा मुश्किल लॻे। वाह जी वाह त बाबा पंहिंजे हूंदे ई 2 किताब शायद करवाया, जेको पहिरीं 1985 में मौला बख्श शोरो साहिब जन नशर करायो, वाह उन जो नालो गुलदस्ते नूरानी। उन खां पोइ वरी 1992 में इम्तियाज़ अबड़ो साहिब जन नशर करायो, उन जो नालो गुलशन नूरानी। वाह उन खां पोइ बाबा खम्स ज़ुबान शाइरनि माना 5 ॿोलियुनि में साईं शाइरी कई आहे, अरबी, सराइकी, सिंधी, उर्दू ऐं हिंदी। पर ही त फ़क़ति हिकिड़ो किताब जी शाद आहे, उन खां बाद में वरी अञा अॻे मेले में साईं जो रिसालो आहे, अञा उहो मवाद रहियल आहे जेको साईं जे लेबस में साईं क़ाइमु कलंदड़ बाबा जन वॾी कोशिशुनि सां सहेड़ियो आहे। इंशाअल्लाह अॻे ॾियारनि ते वरी साईं जो रिसालो जी शाद बि थींदी, इलाही आमीन। इंशाअल्लाह उहो कमु बि मुकमिल थी चुको आहे काफ़ी तरह। पर हिन रिसाले जी हिकिड़ी ख़ुशूसियत आहे वाह त बाबा जी जेका पंहिंजे हथ अखर लिखियल हिकिड़ो कलाम उहो हिन में शाया कयो वियो आहे, वाह वाह जेको पाण बज़ार ख़ुदि पाण पंहिंजे हथनि सां लिखियो अथऊं। ऐं साईं जे किताब ॾियण जो मक़सदु आहे, साईं जे पंहिंजनि अल्फाज़नि मां आशिकार आहे, नूर तेरे शेर का हर दौर में चर्चा रहा, तेरा कायल हर सुखनवर हर बशर होने लगा, नूर तुझे शायरी से मकसद है क्या खास, शायरी दर हकीकत भला। त साईं पंहिंजे ज़िंदगी में इहा जेका बि शाइरी कई आहे फ़क़ति इन कारण कई आहे त ख़ुदा जे नाम जी तबलीग करे, जंहिं मक़सद सां अलाह साईं इंसान खे पैदा कयो आहे उन मक़सद में पंहिंजो वक़्तु ऐं टाइम सर्फ करे, ऐं साईं इन रिसाले खे पाण बज़ार ख़ुदि वक़्त जे हवाले कयो त थोरे वक़्त में अहिड़ो कमु करे वञिजे जेको ईंदड़ सभिनी जे लाइ सबक़ हुजे। हाणे आउं दावत अर्ज़ कंदुसि अदा ज़ाहिद बाकुरेशी खे, जिन खे हिन किताब जे शाइर जी शहादत नसीब थी आहे। अदा ज़ाहिद बाचो थोरो तारीफ़ नारायण हैदरी। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बिस्मिल्लाह। साईं सदाई करीम ते सिंध सुकार, दोस्त तूं मिठा दिलदार, आलम सब आबाद करे। इलाही आमीन। सुभान अल्लाह। अॼोको ॾींहुं हिकिड़ो तारीख़ी ॾींहुं आहे ऐं ईद जो ॾींहुं मां चवंदुसि हिनखे। हिकिड़ी वॾी काविशनि खां पोइ साईं जो दीवाने नूर उर्दूअ में जेको शाया थी चुको आहे, वाह। अॼु हुनजी अॼु पहिरीं माना हिकिड़ी रूनमाई आहे। सुभान अल्लाह। सभ खां पहिरियों मां पंहिंजे महबूब सरदार साईं क़ाइम अली शाह बादशाह खे तकलीफ़ ॾींदुमि त साईं जन थोरो मथे अची किताब जेको आहे सो पंहिंजे हथनि सां
भैया साईं मुंहिंजा अलाह साईं हिन काइनात खे वजूद में आंदो। हिन काइनात में अलाह साईं पंहिंजो जेको मर्कज़ ऐं महवर हिन सॼे समावात में हिन धरती ॻोल्हे वेठा आहियो। बिस्मिल्लाह। रब समावात वलर्ज़ तो हेड क्वार्टर अलाह साईं जो हिते थियो हिन धरती ॻोल्हे ते। अलाह साईं खे ज़रूरत पई ख़ासि बंदनि जी त हिन धरतीअ ते जेको आहे सिस्टम खे हलाइणो आहे, छो त हक़ बि आहे बातिल बि आहे। बातिल खे टकर जो माण्हू खपे, हक़ अहिड़ो हुजे जेको बातिल सां टकर खाए। तो अलाह साईं नबियुनि जी सूरतुनि में वक़्त सिर वक़्त जेको आहे सो पंहिंजे सिलसिले खे हलाईंदो रहियो। नबी आया, हुननि शदादनि सां फिरौननि सां टकर खाधा, पंहिंजो हक़ ऐं सच जो पैगाम जेको आहे सो मुंतक़िल कयूं अवाम नास में। इहो सिलसिलो जारी हो सारी हलियो पियो। मुख़्तसरन 1400 साल अॻे हिकिड़ो महबूब साईं नमूदार थिया सुभान अल्लाह हिन धरती ते नूरानी लाटनि सां। बिस्मिल्लाह। जंहिं अची हिकिड़ो इंसान में जेके लाशऊर माण्हू हुया उन्हनि में शऊर जगायो सुभान अल्लाह ऐं बुद्धुनि खे इंसान पढ़ायो। वाह। जेके बुद्धू हुया हिन धरती ते जेके रहनि पिया, जिन खे का शऊर न हो त जेको आहे इंसान थींदो छा आहे, वाह। इंसाननि जी हुनखे ॻाल्हि ख़बर ई न हुई। सुभान अल्लाह। तो असांजे महबूब मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे पैगाम सां उन्हनि क़ौमुनि में जेको आहे सो पंहिंजो जेको नज़रियो पहुचायो वाह। ऐं उन्हनि खे राह रास्त ते आणई ऐं उन्हनि खे जेको आहे सो ज़िंदगी जे जेको आहे सो राह ॾिनई त बाबा ज़िंदगी कीअं गुज़ारिजे। सुभान अल्लाह। सो उन खां पोइ नबी साईं जे सिलसिले खां पोइ ओशाक आया, वली आया, हिन धरती ते वॾा शाइर पैदा थिया सुभान अल्लाह। जंहिं पंहिंजे जेको आहे सो लफ़्ज़नि में मोतिन खे पिरोए अवाम ताईं पंहिंजो पैगाम पहुचाईंदा रहिया। तो हलंदे अॼु असां जेके आहियूं हिते वेठल आहियूं, हे वक़्तु असांजो आहे। जंहिं वक़्त में हींअर हलूं था त हीउ वक़्तु असांजो आहे। पोयां जेके करे विया अल्हम्दुलिल्लाह, शुक्र अल्हम्दुलिल्लाह, उन्हनि मां फैज़ मिलंदो रहियो ऐं अॼु जेके हिन दौर मां हाणे पाण गुज़री रहिया आहियूं, जेको वक़्तु करंट जेको हले पियो, तो इहो जेको वक़्तु असांखे मिलियो आहे जो शुक्र अल्हम्दुलिल्लाह असांखे हिन मुंहिंजे ख़्याल मुताबिक़ मुंहिंजी उमिरि 60 साल थी वई आहे। बिस्मिल्लाह। सो इन दौर में 60 सालनि में ज़रूरु कुझु पढ़ियो हूंदोसीं शाइरनि खे, वाह वाह। उन्हनि जी शाइरियूं बि ॾिठियूं हूंदियूंसीं, पर जॾहिं मुंहिंजो हिन दर सां जॾहिं मुंहिंजो सिलसिलो वापसि था थियो, जॾहिं एफिलिएशन थी हिन दर सां अॼु खां 40 साल अॻे, वाह। मुंहिंजो भाउ अब्दुल वहीद कुरैशी
میں کش میں تو مدام ہوں، اس نور ساکی کا یہ دیوانہ بھی دیکھ لے. نعرے سبحان اللہ. صبح افتتاحی رونمائی سبحان اللہ دھمالن سان مالکن قبول مقبول کئی. عرض ناشر علی بیدار زاہد بھائی نے انہیں آجا میں چورے لال کر وکال پہ کہیں سے سبحان اللہ. جی مرو مجھو وڈو بھاउ عبدل وحید 40 سال اگے ہتے کالی موری کالج میں پڑھندا ہوا. جی سائیں. ऐं असांजो हिकिड़ो ॿियो दोस्त भाइरनि वांगुरु अब्दुल वहीद शेख साहिब जन वेठा आहिनि. اللہ بابو فقیر बाबू फ़क़ीर. واہ صحیح واہ. तो उनजी तवसत सां मूंखे बि शरफ़ हासिल थियो हिन दर ते सजदा रहिस थियण जे. سبحان اللہ. तो वॾो ख़ुशि नसीब आहियां मां जो मूंखे साईं नूरुल मौला साईं जी जेको आहे सो बयास दीवान साईं जी शाइरी वॾो मुतासिर कयो. ماشاءاللہ. तो मूं ॾिठो त सॼे हिन जेके असांजा मिसाल आहे जेके साईं लतीफ़ सरकार जन 300 साल अॻे पंहिंजो हिकिड़ो छॾे विया पैगाम. واہ तो उनखे आम फाम माण्हू न सम्झी सघियो. सो जीअं अलाह साईं क़ुर शरीफ़ लाथो हुयो नबी साईं ते अरबी में हुयो त सभ खां पहिरियों सिंधी तर्जुमो थियो उनजो ताकी आसानीअ सां हिन अरबी क़ुर खे अलम अवाम न सम्झी सघे. بے شک. واہ सो 350 साल अॻे साईं लतीफ़ सरकार जी जेकी ॿोली आहे आम फाम जे माण्हू खां कुझु चढ़ियल आहे. सो उन खां पोइ कई शाइर आया शेख हयाज़ ॿिया खोड़. पर हिन सदीअ में हिन दौर में जॾहिं मूं ॾिठो साईं नूरुल मौला साईं जी बेटनि खे पढ़ियो मां शाइरीअ खे ॾिठो त हीअ ॻाल्हि सिलसिलो साॻियो आहे टुटियो कोन्हे को. واہ. उहो ई साॻियो सिलसिलो हलंदो पियो हले हलंदो रहंदो. सो साईं भिटाई सरकार जे जेको साईं जो रिसालो आहे हुनखे साईं नूरुल मौला साईं तमामु हिकिड़ो सलीस सिंधी ऐं सलीस उर्दू में जेको आहे सो तफ़सीरी तौर जेको आहे साईं जन बयानु कयो आहे ताकी अॼु जो जेको इंसान आहे जेको हिन दौर में हले थो त आसानीअ सां हिनखे सम्झी सघे त जेको साईं नूरुल मौला साईं पैगाम ॾेई वियो आहे त जीअं हे आलम इंसान हिन मां फैज़याब हासिल करे ऐं फैज़याब थिए ऐं पंहिंजो पाण में तब्दीली आणे. واہ सो छड़ो पढ़ण सां जे क़ुर असां पढ़ूं था पढ़ी वरी रुमाल में वेड़े सेड़े ताकीअ ते रखी था छॾियूं. واہ واہ. सो इहो असांजो हिकिड़ो वॾो फुक़दान आहे واہ जो असां सम्झी अञा न सघिया. واہ. सो ही जेको साईं जो रिसालो हिन में साईं कायम अली शाहबाज शाह साईं जन कायम कलंदर जन जो हिकिड़ो वॾो अज़ीम कारनामो आहे जंहिंजी तवसत सां मूंखे ही शरफ़ हासिल थियो आहे واہ. जो साईं जन जेको आहे सो हिन कम खे मुंहिंजे हवाले कयो त बाबा हिन कम खे पाए तकमील ताईं पहुचाइणो आहे. ماشاءاللہ. सो साईं जी रहनुमाईअ सां अल्हम्दुलिल्लाह अॼोकी तारीख़ ते असां हिन किताब जी रहनुमाई कई आहे. شکر الحمدللہ. सो बतौर ماشاءاللہ. राकुमिल हुरूफ हर्फ़ नाशिर واہ. जे तौर मां कुझु बयास पढ़ंदुसि بسم اللہ. जो साईं जन थोरो होश हरशी थियनि. واہ. साईं नूरुल मौला साईं जन साईं गुमनाम शाइर न आहिनि. ہاں. गोशा नशीन ज़रूर हुया بے شک. واہ واہ واہ. पर गुमनाम न आहिनि. واہ واہ واہ. साईं जी शाइरी भले किताब शाइर थियल न बि हुयो त साईं जे फ़क़ीरनि साईं जी शाइरीअ खे पंहिंजे निजी महफ़िलनि में जिते किथे بے شک. ॿुधायो आहे. तो अल्हम्दुलिल्लाह ही किताब जी सूरत में जॾहिं अवाम नाज़ जे हथ में वेंदो तॾहिं मां घणा ई बहिरावर थींदा बहिराव थींदा. الہی ہے. फैज़ आहे नूरुल मौला साईं जो. بے شک. سبحان اللہ. سبحان اللہ. निगाह दूर سبحان اللہ.
پھر تو بھی جان جائے اسی راز و رموز کو، واہ ہو جائے اگر پیدا تجھ میں شعور ہو۔ سبحان اللہ، دیکھا ہے میں نے دل میں اور موسیٰ نے کوہ پر، واہ اس قلب سے ہے بہتر کیا کوہ دور وہ۔ واہ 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 واہ، شاید ہے ہی کتاب ہے سائیں جو اردو میں، جی دیوان نور اردو زبان میں شاید ہوا، بے شک، اردو بھی پڑھ بو۔ بالکل انسان کی ظاہری اور باطنی کیفیتوں کو یکساں متاثر کرنے والے سائیں نور المولا نور کے اس غور طلب شعر سے اس کتاب دیوان نور کا حرف ناشر نکاح نور کے عنوان سے پیش کر رہا ہوں۔ واہ آپ فرماتے ہیں جھکتی نہیں جھکے گی گردن کہیں بھی یہ، واہ، تیرے در پہ سجدہ ریز ہوں میں سرکار بار بار۔ بار بار ماشاء اللہ، اللہ سبحانہ و تعالیٰ کا امت وسطیٰ پر فضل عظیم کا بوسیلہ آقائے دو جہاں محبوب کبریا ہے کہ اس امت میں زمانہ اول سے زمانہ آخر تک ایسے لفظ قدسیات تشریف فرما ہوتے رہیں گے جو نبی پیغمبر یا رسول تو نہیں ہوں گے مگر ان کا مقام نہایت ہی اعلیٰ اور عرف سالین میں ہوگا۔ یہ نفوس قدسیات شریعت، طریقت، حقیقت و معرفت کے میدانوں میں بندگان حق اور غلامان مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تربیت اور رہنمائی کا اہم فریضہ سر انجام دیتے رہیں گے۔ ماشاء اللہ، خوش بخت ہیں وہ لوگ جو فضل الہی سے ایسے مردان حق، مردان خدا کی نسبت سے فیضیاب ہو چکے ہیں اور اپنے آنے والوں کی بنجر زمینوں کو سیراب کر کے فیض رسانی کا ذریعہ بنے ہوئے ہیں۔ حق تعالیٰ سے دعا ہے کہ اس جیسوں کی نسبتوں کو ہمیشہ سلامت رکھے اور اولیاء اللہ کا فیض جاری و ساری رہے، ماشاء اللہ، آمین۔ آپ نے کہا ہے بیگانے تو بیگانے ہیں اپنے بھی بیگانے بنے، در بدر ہوں دنیا میں جاؤں کہاں تیرے بغیر، شان بزم و زیب محفل روح ادب جان غزل، خاموش ہیں اہل قلم اور سخنداں تیرے بغیر۔ واہ جی واہ، شکر الحمدللہ، شروع سے ہی اپنے بڑے بھائی مرحوم عبدالوحید ولد عبدالجبار قریشی کی توسط سے مجھے سائیں نور المولا کی نگاہ نور سے پردیدہ ہونے کا شرف حاصل ہوا۔ ابھی تک اس چشمہ حق کے فیض سے میرا دل بہریاب ہو کر اقبال مند ہو رہا ہے اور انشاءاللہ آگے بھی یہی فیض نظر بارگاہ حق میں منظوری کا ذریعہ بنے گا۔ سائیں نور المولا نے کہا ہے جب وہ محفل میں سنیں گے عشق میرے کا قصہ، گرچہ روئیں گے نہیں تو مسکرائیں گے ضرور۔ واہ آج اسی نظر کا فیض ہے کہ مجھے سائیں نور المولا کے چھوٹے فرزند لاہوتی فقیر سید سائیں قائم علی شاہ صاحب جو ابھی درگاہ نور المولا نور کے موجودہ سجادہ نشیں ہیں، ان کے دست پر عطا سے اس کتاب دیوان نور کی اشاعت کا اعزاز نصیب ہوا۔ ماشاء اللہ، سائیں نور المولا نور کہتے ہیں صرف ایک نقطے سے صورت بدل گئی، واہ صرف ایک نقطے سے صورت بدل گئی، پہلے تو عین تھا مگر بن گیا غین اور، واہ تجھ سے تو ایک لیتا وہ دیتا ہے 10 گنا، واہ واہ واہ، اس کی تو لین اور ہے اور اس کی ہے بین اور۔ ماشاء اللہ، واہ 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 واہ، دیوان نور کے عنوان سے شائع ہونے والی یہ کتاب میرے مرشد کامل خمس زباں ہفتے تخلص قادر الکلام شاعر سائیں نور المولا نور نے خاص طور پر اردو غزلیات کے لیے تصنیف و تحریر فرمائی ہے۔ ان تحریرات کا نفس مضمون بے سکون بنون و انسان کو سکون و قرار کی راہ دکھانا ہے، اور اس کی تصنیف کے ذریعے سائیں نور المولا نے انسان کے مخفی صلاحیتوں کو بیدار کرنے کی کوشش کی ہے۔ آپ فرماتے ہیں ہر کس و ناکس نہ سمجھے گا انوکھا راز ہے، واہ ہر کس و ناکس نہ سمجھے گا انوکھا راز ہے، صرف ہے سرے خودی کی مرد کامل میں تمیز۔ واہ واہ واہ، دیوان نور کی ہر غزل کے کلام میں نوع انسانی کو زندگی میں درپیش آنے والے کسی نہ کسی مسئلے کا حل موجود ہے۔ سائیں نور المولا نے تاریخ کے دریچوں میں جھانک کر مختلف تہذیبوں پر گزرنے والے احوال کو قریب سے دیکھ کر آسان اور عام فہم انداز میں بیان کیا ہے۔ آپ کہتے ہیں حاصل فنا سے ہوتی ہے بقا ہی تو بالیقین، ہستی کو چھوڑ کر ہی ہوتا ہے حباب خوش۔ یقیناً سائیں نور المولا کی تصنیفات آفاقی اہمیت کی حامل ہیں۔ آپ فرماتے ہیں اے نور مانا وہ تلفظ ہے مربوط کس طرح، اے نور مانا وہ تلفظ ہے مربوط کس طرح، کہتا ہوں میں تو ولا علم بثواب خوش۔
آپ کے منظم بیان کا مطالعہ کرنے سے آپ کے تدبر، تفکر، مشاہدے اور مجاہدے کا اندازہ بخوبی بآسانی ہو سکتا ہے۔ سائنسی تکنیکی ترقی اور ایجادات نے انسانی شعور و علم و آگاہی کی اس منزل پر پہنچا دیا جہاں خیال اور تصور کا عملی مظاہرہ ہوتا ہے۔ آج کا انسان محض و واحد نصیحت سے متاثر نہیں ہوتا، وہ چیزوں کی حقیقت، ان کے وجود کی دلیل اور ان کا مظاہرہ بھی دیکھنا چاہتا ہے۔ آپ کہتے ہیں کسی کے ہے بس کی بات تیری ماہیت کو پا سکے، کسی کی ہے بس کی بات تیری ماہیت کو پا سکے، کیا قیاس و وہم تیری میرے دل کو ہے تلاش، تیرا پتہ تو شاید وہ پائے گا جس کو بھی ہو کامل فہم، تیرے میرے دل کو ہے تلاش۔ بلا شبہ اس کتاب دیوان نور میں سائیں نور المولا کا سخن و سنج اس قحط الرجال کے دور میں روشنی کے بلند مینار کے مثل ہے۔ آپ اپنے بیان میں اس مادہ پرست دنیا کو سکون اور فلاح کی راہ دکھانے میں ہمہ وقت کوشاں رہے ہیں۔ دیوان نور ایسے افراد اور تحریکوں کے لیے رہنما ثابت ہوگی جو نوع انسانی کی اصلاح اور روحانی علوم کی ترقی کو فروغ دینے کی کوشش کر رہے ہیں۔ اس تصنیف کے مطالعے سے توحید اور رسالت اور تصفیر، کائنات اور کہکشانی نظام کے عقیدے کھلتے ہیں۔ شاعری کے مجموع میں یوں تو بہت سے شائع ہوتے ہیں، تاہم ایسے سنجیدہ اور قاطر الکلام شاعر کے دیوان کے شاید ضرور خوش آئند ہوگی جو اپنے کلام میں تغزل اور نغمگی کی گہری چاشنی کے ساتھ زبان و بیان کا لطف بھی رکھتا ہو۔ جیسے دیوان نور میں ایک جگہ آپ نے کہا ہے، مردے اٹھائے تو کیا بن ہی جاتے ہیں مسیح، مست آنکھوں کا تیری جو ہوتا اشارہ ہے فقط، چشم قاتل سے ہوئے کتنے ہی شیدائی شکار، میں سمجھا تھا کہ شاید مجھی کو ہو مارا فقط۔ اس کے ساتھ مشرقی روایات کے شعور سے پوری طرح آگاہ ہونے اور بدلتی ہوئی ہواؤں کا ادراک رکھنے کے باعث سائیں نور المولا نور کی غزلوں میں ایک نور کی تازگی، شفقت کی، وارفت کی اور شائستگی کی فضا اپنے تخلیق اور ادب و آداب کے ساتھ پورے دیوان میں بکھری ہوئی ہے۔ اسی لیے یہ غزلیں نہ بوسیدہ ہیں، نہ گزرتے ہوئے وہ ماؤ سال کی گردنیں چھو پائی ہے۔ آپ فرماتے ہیں نور نظم و شعر سب آیات عشق ہیں، نور و نظم و شعر سب آیات عشق ہیں، سمجھنے کی ہو اگر کسی ذہن قابل میں تمیز۔ یہ غزلیں عشق کی روایت کے سائے میں ذات کے نہا خانوں سے ہوتی ہوئی کبھی فطرت سے ہم کلام ہوتی ہیں تو کبھی کائنات کے سربستہ رازوں کی جانب محو خرام ہو جاتی ہیں۔ آپ کہتے ہیں روٹھے ہی رہتے ہیں اکثر کیا وجہ، مہربان ہوتے نہ مجھ پر کیا وجہ، بہت ہی بار گراں عشق کو خود اٹھایا ہم نے برے سرے کیا وجہ، ہیں تو ان کے نام پر کتنے مکان، خود بغیر رہتا ہے بے گھر کیا وجہ، وہ حرم و دیر و مندر سب چھوڑ کر جلوہ گر ہے دل کے اندر کیا وجہ، نور نغمہ تیرا سن کر بزم میں جھوم اڑتا ہے ہر سخنور کیا وجہ۔ مطلع حسن و مطلع اور مقطع کے بھرپور معنوی برتاؤ کے ساتھ غزلوں کے طوالت سائیں نور المولا نور کی تخلیقی استقامت، توانا مشق اور ان کے قادر الکلامی کی طرف اشارہ کرتی ہے۔ ان غزلوں میں موجود تہذیبی فضا اور استادانہ رکھ و رکھاؤ بتاتا ہے کہ سائیں نور المولا نور نے اپنا کلام روا روی میں تحریر نہیں کیا، بلکہ انہوں نے اپنے ہم اثر ادبی منظرنامے کو بڑے قریب سے دیکھا، سمجھا اور پھر اپنی تخلیقی شخصیت کو پہلے طویل فنی ریاضت سے چمکایا، اس کے بعد تمام غزلیں یکجا کی اور اسی سبب سے آپ کی غزلوں میں رنگ و رس زندگی پائی جاتی ہے۔ آپ فرماتے ہیں دل کے لہو سے لکھ دیا ہے اس کی جناب میں، شاید ہو جائے موثر خط خون بار کا لفظ، نور اہل بزم نے یوں داد سخن دیا، انمول ہے یہ ایک ایک تیرے اشعار کا لفظ۔ سائیں نور المولا نور اپنی شگفتہ بیانی سے نور انسانی کو اس طرف توجہ دلاتے ہیں کہ ناپائیدار زندگی کے جھمیلوں میں گم انسان جسمانی نشو نما کے لیے تو سب کچھ کر رہا ہے، لیکن روح جس کی عطا کردہ توانائی کی بدولت ہم اپنا جسم اٹھائے پھرتے ہیں اور ذہنی صلاحیتیں استعمال کرتے ہیں، اس کے بارے میں غور کرنے کے لیے ہمارے پاس وقت نہیں۔ اس کتاب میں شامل فکر کے شہپارے روح کی بالیدگی اور اس کی حقیقت کو سمجھنے میں ہماری رہنمائی کرتے ہیں۔ آپ نے دیوان نور میں فرمایا ہے مٹانے کی خاطر بہت دوڑے بھاگے،
نہ ہم مٹ سکیں گے مٹائیں گے کب تک، جو ہے نور تیرا وہ روشن رہے گا، نہ بجھتا پھونکوں سے بجھائیں گے کب تک۔ آپ دیوان نور میں فرماتے ہیں شریعت ہے، قرآن بھی ہے، صراط مستقیمہ ہے، پسند لوگوں کو پھر بھی راہ شیطانی کیسے لگتی ہے۔ سائیں نور المولا نور کے کلام میں رنگینی اور سرمستی کے ساتھ ساتھ خودی اور خودداری، نیز و حرکت و عمل کے بہترین عکاسی نظر آتی ہے۔ آپ نے عام طرح سے تصوف کے مسائل نہیں بیان کیے بلکہ واردات قلب کے جیتے جاگتے عشق یا مر کے پیش کیے ہیں۔ آپ کی شاعری کیفیت اور احساسات کا سرچشمہ ہے۔ آپ کے خیالات میں وہ لطف ہے جو مطالعہ کرنے والوں کو لطف اندوز کرتا ہے۔ آپ کی ندرت پسند طبیعت نے تصوف کے لیے اپنی راہ خود تلاش کی ہے، جیسے کہ آپ ایک غزل میں فرماتے ہیں کہ درد تیرے کا دیا دل خستہ جب جل اٹھا تو مجھ میں ہی مجھ کو ملا اے جانے جانا اے راز۔ آپ کی شاعری میں جذبے کی صداقت، شدت، اظہار، سادگی اور سخن آپ کی عظمت کے آئینہ دار ہیں۔ سائیں نور المولا کی غزلوں میں شادگی، پسندانہ شیرینی کے ساتھ بالغ نظری، لطافت، موسیقیت اور تصوف کی چاشنی بھی گھلی ملی نظر آتی ہے۔ آپ کا کلام پڑھنے والا یہ فیصلہ نہیں کر پاتا کہ اس میں خیال و مضمون کی خوبی زیادہ ہے یا لطافت اور حسن بیان کی۔ دیوان نور میں آپ کی ذہنی مراد، ذہانت و تباہی، خوش فکری اور خوش ذوقی کا اندازہ آپ کی اس غزل کے چند اشعاروں سے لگایا جا سکتا ہے۔ آپ کہتے ہیں ایک نظر دل کے دریچے کھل گئے، دیکھا اسرار خودی اندروں تبے، اس نے پایا جس نے پہچانا اسے، گوہر مقصود گونا گوں تبے، ہے کرم الطاف باب علم کا، کسی کی منت کش نہ ہے مرہوں تبے۔ نور فرماتے ہیں یوں اہل سخن کی عطا حق نے تجھے موزوں تبے۔ آپ کی شاعری میں بیان کا حاصل یہی ہے کہ پڑھنے والوں کے دل و دماغ کو عرفانی رقموں سے بھر دیا جائے۔ آپ کی شاعری میں ہوس کا کوئی بھی شائبہ نہیں ہے، ہر جگہ حسن و احوال، حسن تخیل، حسن بیان، حسن نظر اور حسن عطا جلوہ نما ہے۔ جوش و سرمستی اور عشقیہ اشعار میں آپ تہذیب کا دامن نہیں چھوڑتے اور معمولی خیال کو بھی دلکش بنانے کا ہنر جانتے ہیں۔ ایک غزل میں آپ کا انداز بیان دیکھنے میں دیکھیے آپ کیا کہتے ہیں، پتہ کیا اندر کا سخن مرد کلندر کا، پتہ کیا اندر کا سخن مرد کلندر کا، حسن کے سمندر کا ملے ساحل بہت مشکل، وہ دل قرباں جاں بھی کر اور دستے ساقی سے پی کر، موتو قبل المری جی کر ہوئے واصل بہت مشکل، تیرا نام و نشاں ہوگا یہاں ہوگا وہاں ہوگا، کہ ایسا نور کہاں ہوگا رنگ تغزل بہت مشکل۔ آپ کی شاعری کا لب و لہجہ نشاتیہ و تربیہ اور رقص و معنی کی زندہ تصویر ہے۔ آپ کے کلام میں شدت اور جذبات کے باوجود بھی ایک طرح کا ٹھہراؤ اور ضبط و نمایاں ہے۔ آپ کا تصوف مولویت کی بے روح فکر پرستی کے خلاف ایک شدید رد عمل ہے۔ آپ کی نگاہ میں قوت و ضبط کا نام ہے، نہ کہ انتشار کا۔ دیوان نور میں آپ فرماتے ہیں کہ کیا کیا کہا تھا ہرگز نہ بھلا سکتا میں کبھی، ہر ایک لفظ دل پہ ہے سرکار کا لفظ، مقبول سجدہ ہوگا کہ نیت ہو پر خلوص، رکھنا ملا جی یاد یہ ہے بادہ خوار کا لفظ۔ یہ مقام بڑی حیرت کا ہے کہ علم و ادب کی یہ منفرد اور ممتاز شخصیت ابھی تک پردہ گمنامی میں مستور رہی ہے، مگر اس کی وجہ یہی معلوم ہوتی کہ سائیں نور المولا نے گوشہ نشین رہنا خود ہی پسند کیا تھا اور اپنے کلام کے اقفا کی تاکید فرمائی تھی۔ آپ نے تصوف اور حقانیت کے اسرار و رموز کو اپنے کلام میں بے نقاب کیا ہے۔ میری یہ خوش نصیبی کہ کتاب دیوان نور کی مجھے پہلی اشاعت کا موقع نصیب ہو رہا ہے۔ آپ کہتے ہیں مسکرا کر جب کہا ہم تیرے ہیں، ہو گیا سن کر یوں سائل باغ باغ، نور تجھ کو عشق و محبت پیار کی، مل گئی واہ خوب منزل باغ باغ۔ اس مضمون حرف ناشر جیسے محدود عنوان میں سائیں نور المولا کے سخن و فہم کو تحریر میں پیش کرنا ممکن تو نہیں ہے۔ مجھ سے جو دو چار حروف ہو سکے ہیں میں نے وہ عقیدت کے کشکول میں سمیٹ کر آپ کے سامنے پیش کیے ہیں۔ لہذا اس مضمون کا مطالعہ کرنے والوں پر واضح رہے کہ یہ مذکورہ بالا حالات و شعراء کے گھر سے بطور تامات یا پلباس الفاظ قلم بند نہیں کیے گئے،
بلکہ عاشقان حقیقی و مجازی کی خاطر تسلی اور تسکین دل کے لیے غیر سے منصائے شہود میں جلوہ گر ہوئے ہیں. اگر حسب حال ہوں تو ذوق و شوق حاصل کریں اور اس عارفانہ بیان کے جلوہ جات منظومہ سے حظ و لطف اٹھائیں، ورنہ حیات و حیات کے حال کا کال میں بیان کا محال ہے. قحط الرجال جو دور پہ والے سائیں ہاں ان دور میں जेको आहे सो अहिड़ा जेको आहे सो बयान साईं नूरुल मौला जे लाइ जेके असांजे लाइ छॾिया अथसि त हिकिड़ो जेको आहे सो जे नूर जी लाटा हूंदियूं आहिनि त जेको चाहे हिन में नूर जूं लाटा हासिल करे सघे थो साईं जे बयाननि मां, साईं जे शेरो शायरीअ में. दीवान नूर में आपने फरमाया है, जिसको भी दिखला दे वो अपना सीधा रास्ता, जो रांदाए दरगाह है उसको बुलाना है बस. नूर कैसे कैसे थे अहले सुखन अहले कलम, मुशफ़क़ों और मौसमों को दिल से भुलाना है अबस. ये किताब दीवान नूर साईं नूरुल मौला के उर्दू कलाम का बेहतरीन शाहकार है, जिसका तहफ़्फ़ुज़ और अफ़ादियत इसकी अशायत में पोशीदा है. इंशाअल्लाह ताला अदब नवाज और ज़ुबान उर्दू के दिलदादा इस उर्दू गज़लियात के मजमूई किताब की कदर करेंगे और मुर्तब व मौसूफ को दादे मेहनत से नवाजेंगे. दुआ करता हूँ कि अल्लाह सुब्हानहू व तआला इस मजमूए को मकबूल फैज़ आम व ख़ास बनाए और इनकी कोशिश भली वो इस्लाह इंसानियत के हक़ में कबूल फरमाए. करीमियों को करीमी का मर्तबा अता करने वाले करीम से इस्तदा है कि मैंने जोड़ा तिनका तिनका कर सहारे तेरे पर, मैंने जोड़ा तिनका तिनका कर सहारे तेरे पर, या खुदा कुछ न हो जाया मेरे आशियाने की चीज. खातमुल फुकरा जाहिद हुसैन कुरैशी साईं अपनी निगाह नूर मंज़िल कुरैशी ॻोठ जिते हिन दीवान नूर जी मुख़्तलिफ़ जायुनि ते जेको आहे सो इशायत जे सिलसिले में कचहरियूं थियूं आहिनि. तो कुरैशी ॻोठ में बि सखर में साईं जन पाण उते तशरीफ़ फरमा थींदा हुआ. उते अची साईं जन मूं वटि बि अची जेको आहे सो हिन किताब जे सिलसिले में मुंहिंजी रहनुमाई फरमाईंदा हुआ. तो अल्हम्दुलिल्लाह अॼु सादत नसीब थी आहे. असां सभिनी खे बज़म जे जेके बि असांजा दोस्त हिते वेठल आहिनि, जिन जिन हिन महिनत में जिन जेको रियाज़त में जिन शिरकत कई आहे उन्हनि खे मुबारकबाद हुजे. तो उहे बि हिन में शामिल आहिनि. सो अल्हम्दुलिल्लाह तो हिन किताब खे शौक़ सां पढ़ो, ख़रीद कयो ऐं तव्हांखे इंशाअल्लाह राहूं मिलंदियूं. हा तव्हांजी जिला थींदी, तज़किया नफ़्स थींदो ऐं हे पैगाम आहे मोहबत जो साईं. हा साईं मोहबत जो पैगाम ॾेई वियो आहे ऐं हिन दौर जो ही किताब हिकिड़ो तोहफ़ो आहे असांजे लाइ. जेकॾहिं हिनखे सम्झी वियासीं त असांजी आख़िरत ठही वेंदी. तो साईं जन खां मां हथ ॿधी इजाज़त वठंदुसि. तो साईं जन खे लख लख मुबारकूं, कुकरान खे लख लख मुबारकूं. आबाद हूंदव, ख़ुशि हूंदव, जिथे बि हूंदव. सदा सलाम ओली सदा सलामत हुजो. बिस्मिल्लाह. जिंदाबाद जिंदाबाद. उसकी वलैन और उसकी ये देन और जिंदाबाद. मोहब्बत जे मैदान में मरी थी मक़बूल, वाह. वेठो वक़्तु विञाई फासिक को फज़ूल, संदो इश्क उसूल मञ त मानाइदो थिए. बाबा साईं ने फरमायो मोहब्बत आहे मज़हब असलम इंसान जो, मोहब्बत आहे मज़हब असलम इंसान जो, जंहिंमें बैसन मुबाहिस हो त न तसुल. असल में इंसान जो मोहब्बत ई मतिलबु. सो मोहब्बत करे रब शह नसीम नूर मौला नूर चयो. हाणे राग विराग थींदो ऐं इशा जो प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुतो. हाणे वरी सॼी रात राग रमज़ जी महफ़िल थींदी. नाराए हैदरी